माँ बानी, धरती माँ। श्री विष्णु भगवान बड़ा सुंदर ढंग से महाराज मनु के ई बतवले कि जीवन के का महत्व बा और मानव के अंत संभव बा। जीवन के ना, जीवन निरंतर चलत रहेला। परंतु जब वो महाराज मनु से ई कहले कि जीवन की रक्षा करे खातिर वो नौका पर समस्त आवश्यक सामग्री और वस्तु अपना संगे ले जाएं, तब हम सोच में पड़ गई नी। का श्री विष्णु भगवान ई कह के महाराज मनु के परीक्षा ले रहल बाड़े? का वो ई जानल चाहत बाड़े कि मनु कौन वस्तु, कौन सामग्री सबके जीवन खातिर आवश्यक समझेले? सुमेरु पर्वत पर महाराज मनु जौन कुछ अपना संगे ले जाए चाहले वो का होखी? तोहार ही भांति हमके भी प्रतीक्षा बा ओ घड़ी के जब मनु और शत्रुपा श्री विष्णु के दिहल नौका पर आवश्यक सामग्री रखल आरंभ करी है। अरे कहाँ गेलन? अरे मोर कोट वो चल गेलन। के चल गईल? वह चारों वेदी ये तो अंधेर हो गईल। दानव राज हेगिरु के पता चलल ते हम सब मारल जाए। अब का होगी? कहाँ भाग गेले उ सब? दानव राज हेगिरु के सूचना तो देवे के पड़ी। चला चलो चलो। दुष्ट लोग, हम तोहार जेवा खींच ले। कहाँ गईले चारों? पता ना दानवराज, एक क्षण खातिर हमनी के पलक झपक गिल, बस वही में वो लोग भाग गिले। एक क्षण? अरे मूर्ख, एक क्षण में तो संसार के ये छोर से वो छोर तक पहुंच सकेले। जा शीघ्रता से ढूंढो उनके कारा। हम भी तोरा संगी चलत बानी। यदि वो क्षेत्र से बाहर निकल गईले तो फिर हमनी के हाथ ना आई हैं, और यदि वो हमनी के हाथ ना आई हैं तो हम तो सबके यमलोक पहुंचा दे।
बहुत चतुर बनत रहला ना। अभी निकालत पानी तू सबके चतुराई। हम काले रानी ना, यदि भागे के प्रयत्न कैला तो तू सबके मार डाला। अब हमके उहे करे के होगी। अपन भगवान विष्णु के जी भर के स्मरण करला। तोहार मृत्यु तो से उतने दूर बा जितना हमार खड़क से तोहार कंठ के दूरी। जीवित ना बच पाए। ई हमार आप्त वचन मानव के धरोहर बाड़े है ग्रीव। ये अपवित्र स्थान में न रह सकेले और तू इनके नष्ट भी न कर सकेला। इनकर रक्षा करल हमार उत्तरदायित्व बा। संभवतः तो के मानव तक पहुंचावे के समय अभी नहीं खे आए, और जब तक वो समय नहीं खे आवत तब तक अंधेरा में भटकत मानव जीवन खातिर उजाला के संदेश बनल तू हमर ही लगे रहबा। हम माँ बानी, धरती माँ। वेद की रक्षा में हम धन्य हो गई नी। खाली ऐसे ना कि हैग्रीव के अंत हो गए, बाकी इहो लेल भी कि भगवान विष्णु हमार निकट आके हमके विश्वास दिला देले कि केहू दबा जे के हमार मानव जाति के मानवता के चिंता बा, जे कौनो भी विपदा के समय हमनी के रक्षा करेला।
हम आभारी बानी भगवान विष्णु के कि वो अपन वचन पूरा कैले। वो वेद के उद्धार कैले, मानव के ऊ ज्ञान कोश दिले जौन आज भी मानव जीवन के सत्य के धर्म के मार्ग बता रहल बा। देखे के ई बा कि वेद के रक्षा के उपरांत अब मानव के रक्षा कैसे होगी, काहे कि यदि मानव ही ना होगी तो ज्ञान केकर काम आई। स्वामी, नौका के तल में सब आवश्यक वस्तु हम रख देले बानी। पौधन के बीज, पशु पक्षिन के जोड़ा, जौन कुछ भी यहाँ रहल उ सब रख देले बानी हम। और हाँ, कोयल के एगो जोड़ा भी हम रख लेले बानी। ओकर कुक हमरा मन के बहुत भावेला। और काग के जोड़ा ऊ न रख लू तू? परंतु काग, ओकर बोली तो बहुत ही कर्कश होखेला, हमके तनिक बिना सुहाला। प्रिय, प्रकृति हमके जौन कुछ भी देले बा ऊ अकारण नहीं खे, ओकर कोनो न कोनो उपयोगिता अवश्य बा। कुछ वस्तु के उपयोगिता के ज्ञान हमनी के हो चुकल बा और कुछ वस्तु के उपयोगिता हमनी खातिर अभी तक रहस्य बनल बा। हाँ, परंतु उनकर उपयोगिता अवश्य बा। मानव मस्तिष्क के जैसे जैसे विकास होखत जाई, ई रहस्य खुलत जाई। परंतु काके का उपयोगिता बा स्वामी? काहे? जब हम कई कई दिन तपस्या करके घर लौटनी, तब तू ही कहले रहलू कि तू पहले से जान गयल रहलू कि हम आवे वाला बानी। हमार ई पूछे पर कि तू ही कैसे जाने लू, तू ही कहत रहलू कि मुंडेर पर कागा बोललस और तू समझ गयलू कि हम आ रहल बानी। ता काग के उपयोगिता तू स्वयं मान चुकल बाड़ू। तब तो हमके नौका में विशाला सर्प भी रखे के होगी स्वामी। अवश्य रखे के होखी देवी। कई गो ऐसन रोग बा जेकर औषधि विष बा। का सर्प के विश्व कई रोगन के औषधि नहीं खे? विषस्य विषोषधम। सुन ले नहीं खू कि विष ही विष के औषधि बा। हमनी के कर्तव्य बा कि ए जल पलावन से जितना भी जीवन संभव होके बचा ली। उस सुंदर बा की कुरूप ई देखल हमनी के कार नहीं खे। सुंदरता और कुरूपता ता हमनी के दृष्टि के भेद बा। तो राउर संकेत ई बा कि सुखदायी वस्तु के साथे हमनी के दुखदायी वस्तु के भी बचाए के होखी, पुष्प के साथे कांटा के भी ले जाए के होखी। हमार इहे संकेत बा देवी। कांटा चुभेला, दुख देला, परंतु उहे ता पुष्प के रक्षा करेला। रचनाकार के रचना के महत्व के समझे खातिर दृष्टि में उदारता होखे के चाहिए। स्वार्थी दृष्टि मन और मस्तिष्क के छोट बना देले। पूर्णता खातिर आवश्यक बा कि सृष्टि बहुरंगी होखे। अनेकता में एकता ही ता जीवन के सौंदर्य बा देवी। रउआ ज्ञानी बानी स्वामी, रउआ हमार आंख खोल देनी। हम अभी अपन भूल सुधार के आवतानी। ठहरा देवी, भूल के नाम लेके तो हमके भी हमार एगो भूल के स्मरण करवा देलू। का रउआ भी नौका में कुछ रखल भूल गई नी स्वामी? हाँ, हम जीवन के सबसे बड़ आवश्यकता के संगे लिहल भूल गइल बानी। किंतु का? हम नौका में शिक्षा रखल भूल गइल बानी। शिक्षा? हाँ देवी, हमनी के अपना संगे शिक्षा ना ले गई नी ता नया जीवन नया पीढ़ी के हमनी का भेंट देब। किंतु स्वामी, शिक्षा नौका में कैसे रखल जा सकेला? शिक्षा शिक्षक से मिलेला और सृष्टि में सप्तऋषि से बड़ शिक्षक और के बा। हमनी के ए जल पलावन से जौन कुछ भी बचावे के बा, ओमे शिक्षा के बचावल सबसे अधिक आवश्यक बा। शिक्षा के बचावे खातिर हमनी के नौका पर सप्तऋषि लोग के संगे लेवे के होगी। हाँ, और उ राउर भ्राता भी बाड़े, राउर कुटुंब के अंश और राउर परिवार के सदस्य। ना देवी, हम उनके ऐसे नहीं के बचावल चाहत कि वो हमार भ्राता बाड़े।
शिक्षक के महत्व परिवार के सदस्य से अधिक हो खेला। हम के सप्तऋषि लोक के लगे ब्रह्म क्षेत्र में जाही के होखी। किंतु स्वामी, समय बहुते थोड़ा रह गेल बा। तू चिंता ना करा देवी, हम उनके संगे लेके सांझ तक लौट आई। प्रणाम। एह, अचानक ऋतु परिवर्तन के कारण हमके समझ में नहीं ख्या रहल। देखत ही देखत दृश्य बदल गइल बा। आकाश के रंग परिवर्तित हो गइल बा। हे वशिष्ठ देव, हम सब भ्राता में रउए खगोल शास्त्र के सबसे महान ज्ञाता बानी। ई विषय पर तो रउए प्रकाश डाल सकेनी। हमार ज्ञान और हमार अनुभव कहेला कि कोनो भयंकर बाढ़ आवे वाला बा, भारी जल पलावन होखे वाला बा, और यदि ऐसन भइल तो सारा धरती जलमग्न भी हो सकेला। तो फिर हमनी का करब? हमनी के तो धरती पर विद्या के प्रकाश फैलावे खातिर भेजल गेल रहे। तका हमनी के भी अंत समीप बा। हर आरंभ के एगो अंत निश्चित बा, और साधुजन उहे होखेलन जे अंत के स्वागत वही प्रकार करेलन जौना प्रकार आरंभ के स्वागत कइल जाला। हमरा के जे जीवन देहले रहे, यदि उहे हमार मृत्यु चाहेला ते हमनी के अपन मृत्यु जीवन के भांति गला से लगावे के होखी। परंतु हमने के कार्यता अभी तक समाप्त नहीं के भइल। अभी तक मानव के शिक्षा के ज्ञान देवे के बा। ई सोचल हमनी के कार्य नहीं खे। हे वशिष्ठ देव, हमनी सब भ्राता में रउए श्रेष्ठ बानी। राउर मार्गदर्शन पाके हमनी सब आगे बढ़ेनी। तो फिर हमनी के योग समाधि लगा के ध्यान में मग्न हो जाए के चाहिए। मृत्यु आवे तो हमनी के अपन स्वागत करत पावे। राउर आदेश के पालन होखी। हे महान गण, आपन ध्यान तोड़ी। हमके राउर आवश्यकता बा। हम ब्रह्मपुत्र बानी, राउर अनुज। मानव कल्याण खातिर रवा के लेवे आयल बानी। ए जल पलावन के उपरांत जौन जीवन आरंभ होखी, रउआ ना होखब ता वो अंधकार में भटके लागी। हे ऋषिगण, रउआ के सृष्टि में आवे के उपदेश के पूर्ति करे के बा। मानव जाति खातिर, जीवन खातिर राउर के हमार संगे चलल अनिवार्य बा। आँख खोली, समय हाथ से निकल जा रहल बा। अनुज मनु, तू? हाँ भ्राताश्री, शीघ्र उठी। भयंकर जल पलावन होखे वाला बा। हम रउआ के लेवे आइल बानी। देवी, धरती पर जल पलावन के समय आ गइल बा।
राउर अनुमति होखे तो एगो बात पूछी। अवश्य पूछी देवी। का जल पलावन के निर्णय नितांत आवश्यक रहल? ब्रह्मा जी के उद्देश्य बहुत उच्च, बहुत महान, बहुत पवित्र बा, और ए उद्देश्य के पूर्ति खातिर धरती के स्वच्छ होकर अनिवार्य बा। बाकी प्रभु, कई जल पलावन में सब कुछ डूब जाई। देवी, हमनी के त्रिमूर्ति बानी, ब्रह्मा, विष्णु और हम तीनों के आपन आपन कार्य क्षेत्र बा, और हम में से केहू कोनो दूसर के कार्य क्षेत्र में पग न धरेला। ब्रह्मा जी आपन कार्य कर चुकल बाड़े, अब हम आपन कार्य करे जा रहल बानी। ए जल पलावन में का डूबी और का बची, एकर ज्ञान था श्री हरि विष्णु के बा, काहे कि उनकर कार्य क्षेत्र बा। बाकी प्रभु, एकर उपरांत होखे का? एकर उपरांत सब कुछ शांत हो जाई। परंतु देवी, ये सब प्रश्न रउआ काहे पूछ रहल बानी? राउर सहयोग से ही तो हम ही कार्य करब। हम कुछ समझनी ना देव। रउआ हमार प्रेरणा बानी, रउआ से शक्ति पाके ही हम हर कार्य करेनी। हम रवा के कैसे शक्ति देव प्रभु? हमार भीतर समा के तनिए कैलाश के भी ता अर्धनारीश्वर के रूप देख लेवे दी। जाओ नाज्ञा प्रभु।
मनु, हम मत्स्य के रूप में आई, तू ये नौका के हमार सींग से बांध दिया। हम तोहार नौका के सुमेरु पर्वत पर ले जाई। हे सर्वेश्वर, रउआ तक कहला रहनी कि रउआ हमनी के सहायता करब।
स्वामी, यहाँ तो कुछ भी नहीं खे, एकदम निर्जन स्थान लागत बा। ऐसन मत कहीं देवी, यहाँ हम बानी और यहाँ ऊ बाड़े जे कण कण में रमेले। हे नारायण, राउर दर्शन मिलल, नयन के भाग्य जाग गईल, आत्मा के प्यास बुझ गईल। ई क्षण के आगे जीवन के हर एक क्षण तुच्छ बा। हे विश्वेश्वर, रउआ जल पलावन से हमनी के रक्षा कईनी। रउआ के कोटि कोटि धन्यवाद। हे मनु, ए भयंकर जलप्लावन में शिक्षा और गुरु के रक्षा करे में जौन तू तत्परता दिखवला, वो भी सराहनीय बा। तू मानव कल्याण के उद्देश्य खातिर साधना कैला, व्रत धारण कैला, और हे शत्रुपा, ये सब शुभ कार्य में आपन पति के साथ देके तू आपन पत्नी धर्म के पालन कैले बाड़ू। हम तू दोनों से अति प्रसन्न बानी, और समस्त मानव जाति में बस तू दोनों के चुने के एगो विशेष कारण भी बा। हे जगदीश, रउआ ता कारण के कारण बानी। जौन भी कारण होकी ओके बस रउए जानत बानी। हाँ, हम जानत बानी। हम जानत बानी मनु कि मानव कल्याण के हमार परम उद्देश्य के पूर्ति खातिर रउआ दोनों माध्यम बानी। ये हमार परम उद्देश्य रउए माध्यम से ही संपन्न होखे के बा। मनु, जब खेत के उपज पक जाला और खेती काटल जाला, तब कृषक कुछ बीज के बचा के रखेला, और यह बीज आवे वाला उपज के कारण बनेले। हम भी यह कैले बानी। तू दोनों के रक्षा करके हम जीवन के रक्षा कैले बानी। अब तू दोनों मिलके नवजीवन के उपज के कारण बनबा, और ये आवे वाला जीवन बहुत सुखद होखी मनु, बहुत सुखद होखी, पावन होखी। और तू सप्त ऋषि के ये समूह के अपन संगे लाके एगो बहुत बड़ा कार्य कैले बाड़ा। काहे कि आवे वाला जीवन के महान आवश्यकता होखी शिक्षा। हे सर्वव्यापी, हे रहस्य ज्ञाता, नवजीवन के जौन शिक्षा मिली ऊ तो बस रउआ प्रदान कर सकेनी। रउआ हमके ज्ञान दी। इस शिक्षा का होखी, कैसन होखी? हे वैवास्वत, मानव बड़ा विचित्र प्राणी बा, और ओकर इतिहास भी उतने विचित्र बा। उठेला त देवता बन जाला और गिरेला त दानव। दानवता अज्ञान और दीनता के प्रतीक बा, और हम हर युग में मानव के दानव बने से बचावे के चाहतानी। अर्थात मानव देवता के भांति अमर त ना हो सकेला, बाकी देवता के भांति संपूर्णता अवश्य हो सकेला। और ओके संपूर्ण बनावे के मूल मंत्र हमके तोहके सौंपे के रहल, और यही से जलप्लावन से रक्षा करके हम तू दोनों के चुन ले बानी। हे जगदीश्वर, रउआ के कोटि कोटि धन्यवाद। हे लक्ष्मीपति, राउर जय होखे। हम तू दोनों के ही उपहार सौंपत बानी, जौन समस्त मानव जाति के धरोहर बा। ओ
ई हमार आप्त वचन बाड़े, ई हमार वेद बाड़े, ई ऋग्वेद बा। ई यजुर्वेद, ई सामवेद बा और ई अथर्ववेद। ये हमार सबसे बड़ा वरदान बाड़े, मानवता की हमार उपहार बा। ये हमार आप्त वचन तोहके और तोहार उपरांत आवे वाला हर पीढ़ी के जीवन के नियम के ज्ञान दी। जैसे चले महान जन वैसे चले समाज, वैसी बन जाए प्रजा जैसा होगा राज। टूटी अगर परंपरा टूटेंगे आदर्श, दुख ही दुख छा जाएंगे, मिट जाएंगे हर्ष, मिट जाएंगे हर्ष। विष्णु पुराण, विष्णु पुराण, विष्णु पुराण। प्रगटे कब तीन लोक, जन्म मृत्यु हर्ष शोक। पृथ्वी जल वायु गगन, प्रगटे कब ज्योत अगन। इस पुराण में है निहित जप तप और योग ध्यान। विष्णु पुराण।